हे नौरी एक एक एगो रह आगू में रह एगो पीछा में जो न दाब ल तही मर जेतै। ए ओ कना ने तड़पै छै। लथार सकै छै जाहि में पीछा के पीछा जाहि लगे। हमर खाय वाला बर्तन भांग देतै तब। नहीं के देखी न मर जेतै हे देखी। नौरी लथार थक हे। नौरी पहले मंत्री के बुला नौरी। मंत्री के बोलेबा? नौरी। हाँ रानी माई। रे छौरा मंत्री ए मरलो रे। रे कोरिया। रे कोरफुट्टा आई आइए सीख लिए रे ई गाड़िया न रे कोरिया रे मुरकुट्टा। रानी माँ के प्याज पंजरा में दर्द उठलो आबू न ये। आइयो। एक माँ। एक एक देखी न मरलो हे। बजरा दरा दिया नहीं गे पास सबके। एक एक उठा के है ना लाम उठा के। मरिए जब आगे औरिया। बेटा दर्द से मरिए के जयबो। अच्छा मितना करबे के औरिया। केकरा बोलेबै? नौरी के रानी दुनिया से जा छोगे। की भेलियो रानी माय? सबसे पहले मंत्री के बुला नौरी। कने गेली रे? रे कुमाकर। अरे अरे फटल का पजामा वाला मरल का कोरिया कने ओए लागे छै ओए पोखरि तने घुमि के आबि के डूबि तऽ नहि गेलै। कने गेली रे पंच खोका? रे चश्मा चारि गो आँखि वाला पोखरि में डूबि गेली की? रे पंच खोका। की भेलै गे? की भेलै गे? माँ आ गए। की भेल नानी ये? लथार क्या फेंकै छै गे? हे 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 रे हे हे रे मंत्री। हाँ। मायर तो तो राजा देखी न लतार के फेंके छै। की भेल ये हे? आ गए। हे गे रानी के सांप काटि लेलकै गे? हे गे लात फेंकै छौ गे? हे गे। ओरिया तोरे सांप काट। हे गे की भेलै? किया लात फेंकै छै गे? रानी माय के बहुत देर से छटपटी लागल छै। की भेल रहे ये रानी जी? आ गए। ए ये रानी जी हे गे लात किया फेंकै छौ? की भेल ये? मंत्री रे। हे रे मंत्री बेटा रे। आर बेटा रे। हे गे लात मारै छौ हे गे? ए पकड़ ने गे, पकड़ ही ने गे। पकड़ा तराता समरिए जयबो। हे गे पथरा में कहै छै पकड़ ने गे। तोरा कोरि फुटलो या एहन शरीर में पकड़ी ने। हमे तऽ लेडीज छै, नहि सम्हरै छै रानी माय। नहि नहीं देखै छी। ए ए रे ए रे लगे। ए रे मंत्री पकड़ी दे 15 तंगड़ी के एक बेर। ए यो रानी जी की भेल यौ? ओ बा, की भेल यौ? आरे मंत्री रे। सुनही ने की कहै छै गे। तोरे कचरे छौरा। की कहै छियै बोलू ने रानी जी। तोरा कान में भजा भेलो या कि घा भेलो या? ओ बा, की कहै छियै यौ? ऐ चौक पर एहन डॉक्टरो नै छौ कि तोर भजा के ठीक करतो। बोले ने रही गे, की ने कहै छै गे? मंत्री रे। हाँ। हे रे बेटा रे। अरे बा, की कहै छियै बोलियो ने। रे पंजरा के दर्द से मरबो बेटा रे। ई तऽ लाइटो मारै छै हौ बाबा। अच्छा हे ठीक रे छै। मारिए। ए रे रे मंत्री। की रे? जानै छी एगो बात? की? एते दर्द तऽ भइए रहल छै, कनिटा एम्बुलेंस मंगा ने रे। हे गे, विनोद बाबू के पूछै छै तऽ कोन डॉक्टर बढ़िया छै। रुक ने तऽ अस्थिर। हाँ तऽ पूछ के एम्बुलेंस मंगा, रानी माय के पंजरा में दर्द होइ छै। ठीके हे छै। रे ए रे, फोन फोन कर फोन। नहीं। रे बा रानी जी, की भेल हमरा समझाबियो ने। ए रे, फोन करही ने जल्दी रे। केकरा गे? एम्बुलेंस नहीं मंगाबी, डॉक्टर के बोला नहीं तऽ। अरे ठीके छै, हम तुरंते लाबै छौ डॉक्टर के बोला के। मोबाइल ले, जल्दी फोन कर। ए हो, मोबाइल छै करती, फोन कए देबहो। हे बच्चा, मोबाइल हे बे। कोने? हे बे। ला ने जल्दी गे। हाँ हेलो, रिंग हैया, नहीं सुनै छियै? हाँ हेलो। आप जिस नंबर पे कॉल कर रहे हैं वो अभी दूसरे नंबर पे व्यस्त हैं। आइ हे बाप, आब गे। आप अखन व्यस्त छ गे। ए हो। हाँ। जोर दे के कहो ना हो। अरे ठीके छै, फेर डायल करै छियौ नंबर। एक नंबर तू जानै छी? लिखो। हाँ बोल। 99 914। 99 914। ना, 99 900 नहीं और। 99 900 नहीं है, बोल लगे। 97 700 लहरा। 97 700। लहरा। लहिरा। लगभग। ठीके छौ, 99 900 नहिरा। हाँ हेलो। हेलो। हेलो, के बोलै छियै? कहाँ फोन लगा रे? डॉक्टर साहब के। हम तुम्हारा बाप बोल रहे हैं। आहि रे बाई, बाबुए के फोन लागि गेलै। मरे, ई केना भए गेलै हो? काट के लगा, काट के जल्दी। जल्दी जल्दी जल्दी। हे गे, हे गलती नंबर देलियै, हमरा बाबुए के लागि गेलो। लिख, हमें दे छियौ, लिख राजा के नंबर। हाँ बोल। 87 57 73। 87 57 73। 61 27 लगा, फास्ट में लग जेतौ। हाँ बोल बोल बोल, जल्दी बोलो। हेलो। हाँ हेलो। हाँ, के जी मुंशी रे? हाँ हाँ, अहाँ के बोलै छियै? हमें डॉक्टर जी बोले छो, कमलेश्वरी डॉक्टर। ओ कमलेश्वरी बाबू? हाँ। आबू आबू जल्दी सिना, रानी जी के केना भए गेलै, छटपट पे छै। केकरा? रानी जी के। छै यौ। ए रे की भेलो ये? आ पता ना, आबू जल्दी आबू ने। सांप काटल को ये रे? हे रे, की काटलकै छै अहाँ ने जानबै। जल्दी आबू डॉक्टर जल्दी आबू। साहब। जल्दी आबू। ए रे, हमे अभी नहीं जा सकबो। तब? अभी हमे ने छियै देहाती में। कतऽ छी? ए रे, ऐसे बढ़िया राजा का फोन लगा, राजा ए के। रे, हाँ। बाहर रहत के वो बगल छियो। ठीके छै, राजा के नंबर बोलियो तऽ एक बेर। ओकरे में तू ध्यान सही राजे के लागतो। ओ राजे वाला पर राजा जी लग जेतै। हाँ। आ लग जेतो, रिंग हेल्दी है। अच्छा, ठीके छै। हेलो हेलो, हाँ हेलो। हेलो। के बोलै छियै? आप कौन? हमे मुंशी बोलै छियै राजा जी। ओ मुंशी रे? हाँ हाँ। राजा से गप करबी? हाँ हाँ, दियौ जल्दी सिना। अच्छा, ठीके छै। हेलो हेलो। हाँ राजा साहब, प्रणाम। हेलो। प्रणाम प्रणाम। हाँ हाँ, मुंशी जी बोल रहे हैं? हाँ हाँ। मुंशी जी। हाँ। ऐसा कौन सा जरूरत पड़ गया जो कोर्ट कचहरी के समय में आप फोन किए हैं मुंशी जी? जल्दी आबू, जल्दी आबू, नहीं तऽ रानी जी के मुंह नहीं देख सकबै। अरे, क्या हुआ? पता नहीं केना ने देह हाथ फेंकैया। आबू, जल्दी आबू। आबू राजा साहब जल्दी, नहीं तो रानी मां मर जेते। बुझियो मरले या। मुंशी जी। हाँ। अरे, उसको डॉक्टर से दिखाओ। आ वो ने डॉक्टर कमलेश्वरी घूर के चल गेलै, नहीं देलकै सुइया आर। अरे, दवा और कोई दिया कि नहीं दिया है? मुंशी जी, मर जाएगा तो तुमको चाम छील के सिंह दरबार में टांग देंगे। आब देखो कते बुड़बक राजा छै, कहै छै डॉक्टर घुरि गेलै तऽ कहै छै तोरे मारबो। एहन सब बात होइ छै? अच्छा, आबू, जल्दी आबू। ठीक है मुंशी जी। अब हम भागा ले ये। बाबू साहब भागले। धारी भागले हो जइबे। ये हो जइबे। अच्छा पिता शनये नगा। ए नगा। प्रणाम राजा साहब। हम खुश रहो। राजा साहब। आए, इधर आइए मंत्री जी। हाँ हाँ। एक बात बताइए। हाँ, बोलियो ने। अगर हम कोर्ट कचहरी के समय में कोई अगर काम कर रहे हैं तो आप बार फोन करके कहता है, क्या कहना चाहते हैं? अभी तुरंत कहोगे तो तुम्हारा हेलो हेलो हेलो। चाम छील कर हाँ, रुकू न, रुकू न, गप सुनबै तब ने। एक बेर चलू रंग महल में पहिने रानी से भेंट कए लियो, तकर बाद कोड़ा तोड़ा उठाब। कथी ले गरीब ए, आदमी? मंत्री जी, हाँ। अगर हम अचमितपुर नगर में आपको कह के गए थे कि कोई चीज का कमी होगा, हाँ, तो रानी जी को तुरंत उसके पास जाकर के रानी जी को हे लो सरकार, सब चीज पूछने छी, कल के राजा जी के बोला दियो। दबाई दली रे दबाई। हाँ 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 हाँ। ए मंत्री, हाँ। सरासर झूठ बोल रहा है। नहीं नहीं सर, कोई चीज का हे कमी- यो। पूछो पूछो पूछो। राजा साहब। हाँ हाँ। जब ई दबाई दलके तब पूछियो तो कौन कौन दबाई दलके। कौन कौन दवाई दिया था मंत्री जी? दवाई। हाँ हाँ। एगो देल एंटीबायोटिक। अच्छा। डेक्सोना। डक्सोना। हाँ, एगो उ नहीं आबैया जे मकैया के पत्ता में गोलिया के मुंह में ठुसि दै छै। ए मंत्री जी, ए, इधर आओ। ए यौ, रुकू रुकू, ए पूछो रानी जी के दलिए ए, की। इधर आओ, इधर आओ पहले। ए यौ सर, ए पूछियो ने। ए, इधर आओ। हाँ। ए मंत्री जी। हाँ। क्या रानी जी आपको मक्के का पत्ता लग रहा है उसको मारने? ए यौ, कथी लगा गरीब आदमी के मारै? रुकू ने, चलू ने एक बेर रानी जी से भेंट कए लियौ ने। ए मंत्री जी। हाँ। रानी जी से तो हम भेंट करबे करेंगे। हाँ हुजूर। अगर कोई चीज हो गया रानी जी को, पहले यहाँ देख लियो, तकर बाद जे हाथ से करो। तो ले के चल चल ले। चलिए चलिए मंत्री जी। राजा जी हो चली भेलैया पाना महलिया हो। राजा जी हो चली भेलैया पाना राजा जी हो चाली भेलई अपनो नगरिया हुना। राजा चाली भेलै अपनो नगरिया हुना। हो राजा जी चली हो भेलई अपना महलिया हो। राजा जी चली हो भेलई अपना राजा हो चल भेलै रानी राजा जी का बाहुना। राजा जी चल भेलै रानी राजा जी का बाहुना। राजा जी झूम गेलै रानी राजा जी का बाहुना। राजा जी झूम गेलै रानी। राजा जी हो झूमी गेलै सिंह दरबार बाहुना। राजा जी झूमी गेलै सिंह दरबार बाहुना। राजा जी, हे या रानी जी के छटपटाहट देखियो केना छटपट ए होइया। मंत्री जी। हाँ।